चल ना, तो इहिच कर, इहिच कर घुमात हस यार, आगे भी लेगबे कि इहिच कर रबो। वाह, पेट्रोल वाला एक्सीलेटर दे, भगा दिही। अबे, अबे, अबे। अब कहीं नहीं जमीन सूट के चलात वाद। तो संगवारी हो देख सकते हो, कीड़ा निकल गे, मस्त चाव से खावत रहिसे जाम में। हम बैठ गए इस दुनिया से। चल, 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 चल। बहुत साफ साफ बात है। संगवारी हो, आज आप मन लाइव देखो कि हमन ट्यूब किस प्रकार से बैठ के हमन घूमत हन गली गली। खतरनाक एंजॉय आय संगवारी हो हमर मन के। बाढ़ आए चाहे कहीं आए, लेकिन हमन छूटन नहीं। थोड़ा नाली वाहन मत भगे, ठीक है? फूल हमन गोड़ से भी काट के एला चला सकथन संगवारी हो। हाँ, घूम भी सकथन गोल भांवर हमन। हाँ, गोल भांवर भी घूम सकथन। अब्बा बाबा खेल सकथन, अब्बा बाबा एमे, अब्बा बाबा एमे। संगवारी हो, आज हमन ट्यूब में बैठ के हमर बखरी डाहन के सैर करके आबो। चलो, देख सकते हो पूरा टपाटप हो गए पूरा पानी। और ये हमर ट्यूब है संगवारी हो, एमे जाबो अभी हमन घूमे बर। और यहाँ से देख सकते हो पूरा सबो डाहन पानी पानी हो गए गली मोहल्ला में। तो अभी हमन जाबो एमे। संगवारी हो, निकल गए हमर ट्यूब में बैठ के, देख सकते हो संगवारी हो किस प्रकार से। बांस माढ़े तेला। बांस है तेला ला, बांस ला। अरे वो देख सकते हो यहाँ देख कहाँ आ गए हमन हा डोंगा में। घूमत घूमत आज बगीचा में आ गए हन। आज गनगिन गनगिन चालू हो गए संगवारी हो। डाहन फेंक रहे, कांटा है रे बाबू। देख मोर मुड़ी ल थर्रा से लाग गई। जान दे, जान दे, ऐसे गोल भांवर घुमन दे, ऐसे। अपने गिर गई सब। देख, मोबाइल ला तोड़ डरबे ते गिरा डरबे रे। ये पेड़ में जाके झपा गे, पूरा चांटी मन आ गे संगवारी हो। मोर तो मुड़ी कान में चढ़ गे रे, चांटी में। हाँ दे। तो ये हमर डोंगहार है और देख सकते हो यहाँ के सुंदर दृश्य आप मन ह। बहते हुए पानी में हमन जाने वाला हन अभी, कुछ देर में पहुँच जाबो। और हम पूरा लबालब भरे हुए है और बीच में हमन छेकाए हन दोनों कोई अभी, फिर भी खुश है। अब ये भी ये नहीं पता नहीं है कि हमन पहुँच पाबो कि नहीं अभी। हमर मन के मिशन लक्ष्य बात है। हमर बखरी ल देखे ल जाना है, तो ये हमर बखरी जो सामने आप मन ल दिखत होही, तो हमर मंजिल में जस्ट पहुँचने वाला हन संगवारी हो, काबर कि हमर धार ह, स्पीड ह बढ़ते जात हे। अब वो सुजीत भाई जाने हमला का है, हम तो बैठे रबो, सीधा बखरी में रबो, सीधा जाम वाम खा के आबो। अब संगवारी हो, ए डहान ले हमन कूदत रहेन ना, ते डहान के हरे, और ए डहान ले देख सकते हो आप मन ह पूरा भर्री बाड़ी में पूरा पानी पानी हो गए संगवारी हो, पूरा देख सकते हो। और किस प्रकार से किस हालात में हमन हावन तेला देख सकते हो, आहा दे बैठे हन। और ये सुजीत भाई हमर, और ये हमर सामने बखरी दिखत आप मन ह। तहन लायक बेर निकाले के बेर कइसे करबे? वाह, कूद काद के नहीं भाई, मोबाइल है जांग भर, पूरा छाती भर पानी उड़ा। संगवारी हो, हमर बखरी के तीर में हमन पहुंच गए हन, देख सकते हो, ये दे बीच में जाने वाला है, बीचों धारे धार बोहाबो अभी। हमर तो रहा देख ना, पूरा ढेखरा वेखरा, पूरा सब ही कर बेसरम फेसरम मन सब सकला गए। ये आगे तो देख। अब हमर बस बखरी में एंट्री कर देन। मोरे संग लग माया खेला। ओकरा खतरनाक सीन हो गई अभी। आज देख ना, आज पूरा धारे धार बोहात है। अबे धार, डोबे, उड़न डबोबे। तो संगवारी डारा वारा महा कर हज गए ना, हाँ देख खतरनाक किस्सा हो गए हम। जाम वाम देखना एक आठ फरे हुई थे। तो संगवारी हो, किस प्रकार से हमन संघर्ष करते हुए आ गए हन, देख सकते हो, जाम वाम खाए बर आ गए। बैठे च बैठे में जाम खात हन संगवारी हो। आज संगवारी हो, एक ठन जाम दिख गए, वहाँ दे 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 दे, दे। संगवारी हो, इस प्रकार से टोर टोर के खाओ, मस्त पूरा पानी में ट्यूब में बैठ के बखरी में घुस के जाम खात हन संगवारी हो, देख सकते हो। आहा देख, खतरनाक किस्सा तो हमरे मन से होथे। हाँ, तो डिस्कवरी चैनल आज से खोले लगी संगवारी हो, इसी प्रकार से घूम घूम के खाबो एक से एक चीज ला। तो आप मन कभी इसने ट्राई करो, मजा आथे बिक्कट। तो संगवारी हो, हमर बाड़ी के हाल कैसे है अभी, पानी भरे हुए लबालब चारों कोती ये दे। और इस प्रकार से पहली बार एक किस्सा करे हन, तो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन गारी दुहू, मोला पता है। तो कहाँ कहाँ धसा देस यार सुजीत भैया, आवन दे। जल्दी बुलक, जल्दी बुलक, जल्दी बुलक, ऐसे, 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 ऐसे। थोड़ा सा बांस बड़े वाला रहना रहिस, अच्छे बनतिस है नहीं। इतना खुशी खुशी ये दिन ला नहका देथन। पगला गे हस का रे तेहा रे? अब वो हद जाम में जाना है अपन। नवे मत कर, कर ना भाई। रुक बे, मैं लेगत हूँ, शांत रहते हैं। मैं लेगत हूँ, चुप, चुप। मैं लेगत हूँ, मैं लेगत हूँ। डबल डोंगा घूम जा। पलटी मत खान भाई। हाँ, आजा, आजा, आजा। आय, गजब। अभी जाम में देखा बे, मैं बहुत अकन जाम में देखा। तक धुन ले ला हूँ संगवारी हो, यार देख ना, मोला ऐसे बोल दी आज। चढ़बो का ऊपर में? जाम हे बे में। वहाँ दे बड़े बड़े हे, हाँ, चढ़ तू। चढ़। मैं चढ़ूँ। तो देख, मोला ये करे लगी, थे में लगी, चला जा। बजरंग बली, मैं खाऊं मूंगफली। ओला धर, ओदे, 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 ओदे। हाँ, ओला धर। धर न रे, ओदे रे, जावत बहात रे। जल्दी जा, जल्दी। ओला, ओला, जल्दी धर के दा। जा ना, तान खोवत आ जाबे गा। अबे यार, तोरो ना किस्सा छे। हाँ, ला ओला धर के। संगवारी हो, जाम तो अपन ल मिल गे हे एक ठन हाथ बड़े वाला, लेकिन ये खोल दे हे चिरई ह, ये देख सकते हो, ये दे दांत मार दे हे एला, ये कोई काम के नहीं है। तो अभी मिल गे हे दो ठन और जाम मिल गे हे छोटे छोटे, ये दे मस्त वाला। ये दई, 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 गिर गे रहूं रे, बच गयो रे। कर किस्सा मोला समझ नहीं आत हे, का करत हे आदमी, बीच में जाके फंस गे भी दे। तक ओकर आत ले मैं जाम खा लेथूं भैया। बात हो गई दे। जैसे तैसे पहुंच गए अपन स्थान में। अब चलबो ए डहान ले अपन। देख जल्दी आ जल्दी, चलाए नहीं आए तो काड़ी खोटी में गोप गोप के ते ट्यूल मार डरबे तइसे लागत मोला तो। कितने घुमा के आ गए हैं पानी में। देख, आज लगिस ना डिस्कवरी के थोड़ा से हे बंदा। तो संगवारी हो, काय करत मोला समझ नहीं आत, कुछ समझ में नहीं आत, देख सकते हो मन। ए, मैं खड़ा हो जाऊँ तो 10,000 सब्सक्राइब कर दो एकर चैनल। तो 10,000 तो हो गए बे। अउ कहा? ए, मजा आइस अभी ना। आप बोला 10,000 सब्सक्राइबर कर दूँ कि एक लाइक बनते जरूर संगवारी हो इस डिस्कवरी के लिए। लाइक कर दू, कमेंट कर दू। सुना, एदे लकड़ी, ये दऊ हे, एक ठन तेला निकालबे। तो इस प्रकार से डिस्कवरी हमरे एम होत बाड़ी में। जल्दी ला, जल्दी। अब तो गिर गे सब, तो नहाबे चब। अब चलो, ओ पार लेगबे मोला इसने खींचत खींचत। ये किस प्रकार से चढ़े हुए हैं, तेला देखो संगवारी हो, हाथ पेड़ में चढ़ के मस्त जाम चुगलत हमें हैं। देख ना, विधि डिस्कवरी खेलत विधि। भरे पानी में तो गिर गे रहो रे अभी रे। चला रे, जाबो चा। जल्दी आ। अब कहीं नहीं जमीन सूट के चला तो आज। हमर गांव भी खत्म हो गए, कल जाबो। संगवारी हो, किस प्रकार से सो के खावत हे हा। अब मोबिल बैठन दे, एमे बैठन। बैठे हो रे। देख ना त ते बने बैठ ना गा। देख ना, ये सुते सुते जहूं कथे। मोही ला खोल लगी। पाछू में, पाछू में। रुक रे, रुक रे, रुक रे। कतना हे, थार कतना हे? हाँ, ये दे, हाथ ना हमरा हाथ में। चलो संगवारी हो, अब आगे बढ़थन। कहाँ है डिस्कवरी के में नहीं है डारा। तो इस प्रकार से होते हुए अपन मन ला जाए लगी संगवारी हो। ए डहान ले जाबो ऐसे, थोड़ा से काहे ना ए डहान धार हे, तो डायरेक्ट धार में जाबो तो बोहा जाबो। तो डारा कांदा में उदरात उदरात जावत हन। ए दाई वो। फेर मैं धार में जात, मैं धार में जात। ते काबर रोक दे। तो संगवारी हो देख सकते हो, कीड़ा निकल गे, मस्त चाव से खावत रहिस हे, जाम में कीड़ा हो गे। चलो अब मैं आ गो संगवारी हो, तुम्हार मेन प्लेयर। देख सकते हो संगवारी हो, किस प्रकार से चलाए लगथे हमन ला। हाथ लकड़ी फकड़ी का का मुड़ी कान में घुसर घुसर। मया के तोर बोली है। चल तू खड़ो हो तो चल, तान बनाबे पोजीशन, चल जल्दी खड़े हो। चल खड़े हो जा, चल। एकदम खड़े हो, रुक के लिए बांस ले। बांस ऐसे हो गए दे। गिराना बस नहीं भाई, प्रेम से खड़े होना, गिराना गुराना मत। चल बैठ जा, इससे चले अपन मंजिल की ओर। डाड़ा हे का बे डहन, पिछवाड़ा में साले गड़े गड़े असन लग। डाड़ा हे का बे डहन। पिछवाड़ा में साले गड़े गड़े असन लग। तो बखरी निकलथन संगवारी हो, फिर मिलथन आप ला। ड्राइवर ला देख सकते हो संगवारी हो, कुछ ऐसे चलात जावत हे मोर आगे आगे। काबर ए डाहर ले धार हे मनमाड़े, तेकर वजह से डाहर ले अपन मन ला आउट साइड से जाए लगत हे। एला देखो और मोला देखो, जस्ट अपोजिट कैसे बैठ के जावत हूँ, मस्त मजा लेत लेत। और ये डाहन ये सुजीत भैया अपन मजा लेत हे। अरे वो यहाँ से भुलके कोशिश करबो, अपन मन ह यहाँ से जाए के प्रयास करबो, काबर कि अब पूरा डाहन तो रुंधा गे, तो बने नहीं, हमन ला इही डाहन ले ही जाए लगही। मोला उतरे लगही संगवारी हो, काबर कि ड्राइवर एकर उतारही मोला, तेकर बाद फिर मैं आगे से ये डाहन, तो इस प्रकार से उतर के अपन मन ला जाए लगही, काबर ट्यूल भी पार कराना है अपन ला, होना है, लेकिन ट्यूल भी साथ में पार कराए लगही, तब हमन पार हो पाबो। वो पार फिर कैसे? बस, बस, वाह, ए, वाह, गए। दे ट्यूल दे। हाँ, उसमें पे। ए, कांटा है वो, देखो। हाँ, चल, जल्दी आ, जल्दी। अपन आराम से बैठ जाए। हम बैठ गए इस दुनिया से, निकल गए। संगवारी हो, अपन तो जगह बन गे। अब सुजीत ला बुलाथन। जान से भी जी ज्यादा चाहेंगे तुझको। चल, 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 चल। बहुत सांप, सांप बहुत है। अंधरी सांप, अंधरी सांप, अंधरी सांप, संगवारी हो। अबे अंधरी नो हे बे, अंधरा हे। गोइहा नो हे, गोइही हे। गिरा ओला, एहम गिरा। गाड़ी में, हाँ। वे, ओ डाहर मत कुदान, हाँ। मोरे डहर मत आए, चला। तो देख सकते हो आप मन कि मैं कैसे टाइप से चघूं। ए, ते हमेशा गिरे वाला किस्सा काबर करथे, मोर समझ में। हाँ, चल, हो गे ना। चलो, डोंगरगढ़ वाले। वो लकड़ी धर ना, वही दे, लकड़ी है एक ठन। वो वाला धर। देख बे। चलो, अब आगे बढ़थन संगवारी हो। तो भी आप मन लुत्फ उठात रहो। ट्यूशन में तो नहीं बने बे, पगला। देख ना का दिमाग लगा के। पानी के ऊपर ऊपर लबर मारा तू। लाइक करो, फॉलो करो, अभी फेंकही तो। ती फेंका जाबे, लेकिन क्यों नहीं फेंका? देख ना, बीच धार में ला दी हो बे, ओ डाहन चल देबो, फिर पूरा देख ना संगवारी हो। ए डाहन चले जाबो ना, पूरा धारे धार हे, एकदम धार हे ज्यादा। बोहा जाबो। ले नहीं जावा। वो पत्ता के सहारा ली अब देख ना, डारा मन के। ये देखो, ये तो इस प्रकार से आप मन, ये देखो, ये। मोबिल तो देखो संगवारी हो, मैं काय करत हूँ, बैठे बैठे मजा लेत हूँ। जान दे, जान दे, जान दे। आथे, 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 आन दे, आन दे। कैमरा ल संभालो कि काला संभालो, ऐसे लगथे मोला तो। ओती कांटा रहन ला देख, अगर पंचर हाँ, एला लान दे। संगवारी हो, देख सकते हो किस प्रकार से हमन ला जाए लगत हे। यह का नहीं ले कपड़ा। कपड़ा डाल, काली के काल लकड़ी हो खुश रे। और क्या? एक, दो, तीन। कुकुर लड़ल बीन। गजब बेइज्जती है। अबे, एला गोप, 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 चांटा चढ़ गे रे मोर गोड़ ऊपर। अबे वाह। अबे, संगवारी रे, तोरे बिन जिए नहीं सकंव, सांप हे बे। ये साला मन ह, सांप मन ह ना। वो हद फेंका गे। चल ना, ते हिच करके, हिच कर घुमात हस यार, आगे भी लेगबे कि हिच कर रहबो। वाह, पेट्रोल वाला एक्सीलेटर दे, भगा दी। वाह, ते नान नान चांटा मन डरात संगवारी हो। एकर ले रेत में कूद के रेंगत चल देते ते बने रहिस हे। आज मोला अफसोस होत एकर सन। चुपचाप बैठा हूँ, ले ले। वाह। चलो संगवारी हो, अब देखत रहो, हिच कर 10 परत होगे घूमत, ना कांटा खूंटी ल, एती छोड़ ना ते रे। कांटा खूंटी होती वहाँ। तबे त एला, एमे खो ना रे, खो ना रे, एमे रे। मोला नहीं आई समझ। मैं खो ते मोबाइल धरबे का? संगवारी हो, अंत में औकात में आके डुलात डुलात लेगे लगत, काबर के धार बिकट हे ना, तो दिक्कत होत हमन ला। अरे बैठे बैठे मजा लेत हे, खोवत हे हमर ये ड्राइवर महोदय हे, तो बैठ के मजा लेत हो मैं हे दे। अब अइसने त आय संगवारी हो, आज के दिन हे त जानत हो आप मन ह, काज कर सकथन, घर में खाओ पियो और सुतो वाला किस्सा हे, तेकर ले घूमत रहो। लड़ेंगे बेसे। रात ला यार चाप दी सांप ह। यार देख ना, ये दे का चाबे पता नहीं, टोन टोन ले फूल गे, आ कल्ला ये दे जगह ले दे। इतना कीड़ा था संगवारी हो, का का कीड़ा चढ़त रहिस मुड़ी कान में एकदम से। सकथो संगवारी, ये डहान ले पेल ढकेल के हमर सुजीत भैया यहाँ दे मंजिल मेर पहुँचाने वाला है अभी। फिर भी यहाँ भी तकलीफ है संगवारी हो, काबर कि यहाँ भी धार चलतेच हे। और मोबाइल में नहीं दिखे संगवारी हो धार, हमें अंदाजे हो जितना धार चलथे ना, मोबाइल में एकदम नॉर्मल पानी हेबे तैसे भर दिखथे। लेकिन देख सकथो किस प्रकार से मशक्कत करते हुए अपन मन जात हन और अपन मंजिल में भी पहुँचने वाला हन। तो सुजीत भाई अभी ढुलाते ढुलात लेगत हे, काबर कि चलात नहीं सके। आप मन तो देखेच हो एकर चलई ला। बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो। तो देख सकथो ये डाहन के नजारा पूरा लबालब भरे छुए पूरा पानी है। बस संगवारी हो, मैं तो मजा लेत हूँ। और ये देख सकथो, एदे मोर ड्राइवर है, चलतेच हे पनडुब्बी हरे। देख सकथो संगवारी हो, खतरनाक बुलबुला निकलत, काबर निकलत ते नहीं जान हमन, काबर के अंदर धरती सोंखत होही तेकर वजह से रे। मुसवा बिला है बे। हाँ, मुसवा बिला कहाथे। त अतक बेले मुसवा बिला मुंदाय नहीं होही, अतक पानी बढ़ गे त। त वो खनत होही ना रे मुसवा मन। हाँ, मुसवा मन अंदर में जात जाही का? पानी में तो अकबका के मर जी। एक ठन अपन मंजिल में पहुंच गए। भैया, अब वो काले नहकाबे मोला बैठा के। चला, ला, टील धर के ला। लकड़ी धर के लेगा। थमिस पानी कि बढ़तेच हे? बढ़तेच हे संगवारी हो, देख सकथो सामने उफानेच में है, पूरा पानी है, एकदम ज्यादा बढ़ गए है अभी तो। आदे, आदे कर मछरी पेलत हे, आदे मन है। आवत मछरी? वाह रे, हाव रे। नाने चनान मछली है हाथ। बढ़िया, बढ़िया, बढ़िया भुंजवा बनाहूँ, जाओ। चल बैठार, लाइट आ। संगवारी हो, देख सकथो हमन हमर गली में पहुंच गए हैं। चलो, जैसे तैसे अपन घर तक पहुंच गए। पहुंच गए संगवारी हो, घर पहुंच गए हैं, घर, घर, घर। अब चलो खाना वाना खाबो। आज देख सकथो कहाँ तक के पहुंच गए पानी, यहाँ दे। आह दे पूरा पानी पानी, वाह, चारों कोती पानी पानी, आह दे, आह दे संगवारी पूरा जात दे। देखियो संगवारी हो, किस प्रकार से बाढ़ आथे, किस प्रकार से संघर्ष रथे हमर मन के गंवई एरिया में। जब बाढ़ आ जाथे त फिर कोई घर ले नहीं निकल सके, इतना पानी हो जाथे। फिर भी हमन एंजॉय करे बर ट्यूब में अपन मन निकल गे रहेन, सैर करे बर, हमर बकरी के जाम खाए बर। और देखे हो, एंजॉय भी बहुत करेन हमन हा। हर मोमेंट आप ला अच्छा लगिस होही, आशा करथों। तो बिल्कुल बोले तो नहीं लगे, कमेंट करे बर, लाइक करे बर भी बोले नहीं लगे, आप मन करी दो। और शेयर तो करी दो आप मन ह, फैला दो जितना फैलाना है उतना। मजा आप मन ले हो तो इसने दूसरा भी मजा दो ना यार, तब मजा ही फिर हमन ला। तो चलो मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ, और कल के वीडियो आप मन देखो, बहुत इंटरटेनमेंट है, तो बिल्कुल बने रहो। और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। धन्यवाद। जय श्री राम, राम राम, जय जोहार।